संगवारी हो, देखो काय बनात हे। मेहा पास्ता बनाबो खाए बर करके लाने हों संगवारी हो। त एहला का सूझिस हे आज, काबर कि आज 15 अगस्त हरे ना, त कुछ बनाए जाए ऐसे करके ओहा सोच के बनात हे संगवारी हो, काबर कि तीन कलर हावे, देखो तीन कलर हावे। त संगवारी हो बिस्तर में बैठ ले हे, अउ एहा झंडा बनात, तिरंगा झंडा, तीन कलर के हे, ऑरेंज कलर हे अउ ग्रीन कलर हे अउ व्हाइट कलर हे। त देखो, देखथन संगवारी हो कतना पन बना सकथे कि नहीं बना सके। ते का बनात हस तोर हिसाब से? मोर हिसाब से झंडा बनात हे। झंडा ही बनात हूँ। झंडा ही बनात हे, तिरंगा झंडा। त देखन संगवारी हो, कतना समय लगथे बनावत। अभी तो 1 मिनट नहीं होही, दे देते 1 मिनट। अभी 1 मिनट नहीं हो हे, जस्ट बनाए चालू करिस हे अउ मेहा वीडियो चालू करे हूँ। ऐसे नहीं सोच रहे कि बनाबो झंडा उंडा करके, बस एला पूछे बर आए रहूँ कि कतना कन बनाओ ऐसे करके पास्ता ला। त एला आइडिया आ गे था दिमाग में कि मोला झंडा बनाना हे, पास्ता खाए बर नहीं बनाना हे, झंडा बनाना हे फहराए बर ऐसे करके। एला कहिथे संगवारी हो क्रिएटिविटी माइंड। अच्छा। दिमाग में अगर क्रिएटिविटी हे तो कुछ भी चीज बना सकथे हे आदमी हा। हाँ भाई। तो ऐसे सोच के मैं हा तीन ठन कलर ला देखे हूँ, त मोला दिखिस कि एमे तिरंगा कलर हरे करके, त मैं हा ये दे बनावत हूँ। काय बनावत हस? तिरंगा झंडा। बस अशोक चक्र खंगे, अशोक चक्र नहीं हे तेन कहा। अशोक चक्र खंगे संगवारी हो, ये दे, देखो। ओ डहार ले उल्टा दिखत होही ना, ए डहार ले सीधा हे मोर डहार ले। हाँ। देखो संगवारी हो, मैं बना देव तिरंगा झंडा। झंडा ऐसे करबे तब अच्छा लगही। अब ये हरे पास्ता के, ये दे रखाए हे पास्ता। हाँ, ऐसे करना, ऐसे लंबा से, ऐसे तो ऐसे खड़े हो गया रखना, तब अच्छा लगही। डंडी बनाए बर बोलत हे एकर। हाँ। चलो ठीक हे, अब डंडी बना के देखथन। हे, देखो संगवारी हो, डंडी बनात हे तिरंगा झंडा के, तब अच्छा लगही भाई। ए दे, कितना मस्त दिखत हे। देखो संगवारी हो, कैसे बनावत हे, देखो। एकदम ध्यान लगा के। जरा कुछ बोल दीजिए। देखो संगवारी हो, फाइनली पूरा बन गे एखर झंडा। दिखा, ए देखो, पूरा फाइनल बना लिए। इनाम मिलही एला 1 रुपया। दिखा, एमे दिखा। कहाँ? ए देखो संगवारी हो, झंडा बन गे। बन के पूरा तैयार। अउ ये दे रखाए हे पास्ता हा, अउ ये हा कच्चा पास्ता ल खावत हे, गरम गरम भूख लगत कहात हे। घर में रहिस तभो बनाए नहीं हे। संगवारी हो, भूख लगत ना, तभे खावत रहे हो। बनाए के मन भी नहीं करत मोला।